बेटी रो रो के बाबूजी से पूछत रहे कि पापा जी आहो पापा कावन नो गोरिया जुआवा खेलनी से हमारा के हार ओइनी हो यार पापा बाबूजी किया हो पापा कावन नो गोरिया जुआवा खेलनी तो हमारा के हारे ओइनी हो पापा बाबुल का घरे छोड़ के बेटी पिया के घर चले ये कैसे छोड़ के बेटी पिया के घर चले कैसे बाबूजी कहत रहे कि बेटी ई दुनिया के रीत हो प्रीत हो कि बेटी के एक न एक दिन ओकरा अपना घरे जाए के पड़ेला। ई दुनिया के नियम है वो हम तोरा साथे प्रश्न नहीं करब जे बेटी जेको रहेला जेकरा जान से भी प्यारा रहेला ओकरा जाए के पड़ेला। बाबूजी कहत रहे कि बेटी किया हो बेटी सुंदर बेटी प्यारी बेटी नीमन बेटी किया हो बेटी अयोध्या नगरिया जुआवा खेलनी तो तारा के हारे ओइनी हो बेटी पूछत रहे बाबूजी किया हो पापा गईया बछरुआ कहे ना हारनी से हमारा के हारे ओइनी हो बेटी रो रो के बाबू से कहता तब बाबूजी कहले कि बेटी किया हो बेटी
छोरुआ घर के लक्ष्मी